ओम नमो भगवते रुद्राय। ओम नमस्ते रुद्रमन्यवबुधो देशवे नमः। नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यां मुदते नमः। यातु शुभतमशिवं बभूवते धनुः शिवा शरव्याय तवतया नो रुद्रं रुडया याते रुद्रशिवा तनुरघोरा पापकाशिनी तया नस्तनुवासं तमया गिरिशं ताभिचागशीयामिषं गिरिशं तस्ते बिभर्षस्तवे शिवां गिरित्रतां कुरुमायिगं सिंह पुरुषं जगत् शिवेनौ च शात्वा गिरिशाच्चावदामसि यदा नः सर्वामिज्जगदयक्ष्मकं सुमनासत् अद्य होचदधिवक्ता प्रथमो दैवोऽभिषक्कहिङ्गच्छ सर्वाञ्जम्बय सर्वा च यातु धान्यसव्यस्ताम्रो अरुणवत बभ्रुषु मङ्गलः ये चेमागं रुद्राभितो दिक्षुचिता सहस्रशो वैशाखं येडयीमहे असव्यो वसर्पति नीलग्रीवो विलोहितः उतैनं गोप अदृशन्न दहार्यः उतैनं विश्वभूतानि सदृष्टो मृडयादिनः हर हर महादेव शम्भो शङ्कर। ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान्मोक्षीयमामृतात् रुद्रो अग्नव्यो अक्षुयवोषधीषु यो रुद्रो विश्वा भुवना विवे तस्मै रुद्राय नमोऽस्तु। ओम शान्ति शान्ति शान्ति।